छत्तीसगढ़ म अवइया विधानसभा चुनाव ला देखत अभी से कांग्रेस अउ भाजपा के बीच म राजनीतिक सरगर्मी अउ खींचतान एकदम बाढ़ गे हे। इही कड़ी म काली कांग्रेस के पुराना सदस्य अउ कार्यकर्ता संगे संग राजीव गांधी पंचायती राज संगठन के जिला अध्यक्ष ह सीतापुर म अपन समर्थक कार्यकर्ता मन संग कांग्रेस ल छोड़ के भाजपा म शामिल हो गिन। ए बेरा म भाजपा के अग्रवाल ह विशेष रूप से मौजूद रहिन। उनकर कहना रहिस हे कि भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में केंद्र के सरकार ह जउन तरह से गरीब, आदिवासी, मजदूर अउ महिला मन के अउ सब वर्ग के मदद करत हे, ओकरे से प्रभावित होके कांग्रेस के नेता अउ कार्यकर्ता मन भाजपा के सदस्य बने बर इच्छुक हवंय। कांग्रेस के वरिष्ठ नेता, जो पिछले 38 सालों से कांग्रेस के विभिन्न पदों पर रहे हैं, हरलिंग निराला जी, और उनके साथ में 500 लोगों ने प्रत्यक्ष रूप से और अप्रत्यक्ष रूप से 5000 लोगों ने आज भारतीय जनता पार्टी की सदस्यता ली है। वो इस बात की ओर इंगित करता है कि अब सरगुजा में भी भारतीय जनता पार्टी की बयार बह रही है और ये खाली सीतापुर के लिए नहीं, पूरे सरगुजा की 12 की 12 सीट हम जीतेंगे और छत्तीसगढ़ पूरा जीतेंगे और हम अपनी बीजेपी की सरकार बनाएंगे और छत्तीसगढ़ का विकास करेंगे। देखो, भाजपा ने अगुवाई ले ली, 21 सीटों पर प्रत्याशी घोषित किए हैं, उसमें पांच सीटें सरगुजा की हैं। तो आप ये समझ लीजिए कि सरगुजा को जीतने के लिए बीजेपी ने ठान लिया है और ये जो अगुवाई है, चुनाव तक हम आगे रहेंगे और छत्तीसगढ़ में सरकार बनाएंगे। उहें, कांग्रेस के पूर्व नेता अनिल उरांव निराला के कहना रहिस हे कि कांग्रेस के पाछू कुछ बछर के कामकाज में कतको किसम के दोहरा नीति देखे बर मिलत हे। एकरे से नाराज होके ओहा पार्टी छोड़े बर मजबूर होइन हे। छात्र जीवन से ही कांग्रेस में था और छात्र जीवन के साथ साथ मेरा पूरा परिवार कांग्रेस में ही था। और आज मैं काफ़ी विचार विमर्श के बाद, एक मंथन के बाद, सीतापुर विधानसभा को एक आज़ादी और एक दिलाने के लिए मैं आज भारतीय जनता पार्टी का सदस्य के रूप में दामन थामा हूँ। और मेरा एक ही लक्ष्य है कि सीतापुर में जो लोग ये बोलते हैं कि सीतापुर में हमेशा कांग्रेस जीतती है, हम युवाओं का हमेशा एक इतिहास बनाने की ललक रहती है, तो उसी इतिहास को बनाने के लिए मैं 2023 में सीतापुर विधानसभा में भारतीय जनता पार्टी को विजय बनाने के लिए मैं भारतीय जनता पार्टी का सदस्य थामा। उनकर कहना रहिस हे कि अवइया दिन म हो सकत हे कि कांग्रेस के कोनो अउ कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी मन घलो भाजपा के सदस्यता ग्रहण कर सकत हें। इसला चुनाव तक के आगे भी जारी रहे के संभावना हे। बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि भाजपा के सदस्य मन बन के जउन भी कार्यकर्ता मन ए पार्टी में शामिल होए बर तैयार होही, ओमन के कार्यकर्ता मन के भी चिंता करे जाही। अवइया चुनाव म भी ओमन के पूरा सदुपयोग करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।